तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो करथन शुरू। और आज हम जेकर बारे में बात करबो यार, वो है यार अजय नेताम और दंतेला फिल्म के कंट्रोवर्सी के बारे में। एमे हम थोड़ा सा हम भी अपन राय देबो कि कौन सही हरे और कौन गलत है। तो चला संगवारी, वीडियो करथन शुरू का। तो सबसे पहले भाई यार पिक्चर के बारे में हम बात कर लेथन कि पिक्चर कसन है बे, थोड़ा मोड़ा ओकर रिव्यू कर लेथन भाई। तो सबसे पहले यार पिक्चर के कहानी वहानी जो पहले लगत रहिस भाई यार, मोला भी ट्रेलर देख के ऐसे लगत रहिस कि पिक्चर बहुत ज्यादा भूतिया उतिया से रिलेटेड होने वाला, एकदम भूत डरावनी हॉरर पिक्चर होने वाला है बोल के। बाकी जितना भी एकर पिक्चर देखने के बाद पता ये चलत है भाई, फुल मूवीज सिनेमा घर में जाने के बाद कि ना भाई, ये तो यार हॉरर वॉरर कुछ पिक्चर नो है, ये हर मतलब कुछ जो सच्ची दंत कथा पे आधारित रहिस, मतलब सच्ची घटना पे अब आधारित रहिस, ऐसे बोलना है। जो पहले एकदम गांव में ना एक चचरी नाम के एक गांव रहिस भाई, वहाँ पर शायद से एक पहले से ही वो दंत कथा या फिर वो प्रथा टाइप के चलत रहिस, कहना है कि यार यहाँ पर एक राजा रानी रहिस, जेमन लड़े रहिन, ओकर जो कुआं भी, कुआं से नीचे से जितना भी पानी निकालथे ओकर कलर हा लाल रथे बोल के। बाकी यार वो कुछ जो साइंटिफिक के कारण वो जो पानी हर यार लाल रथे, ऐसे मतलब वो पिक्चर देखने के बाद हमला पता चलत है। बाकी भाई बात कर लेथन पिक्चर में ओवरऑल, थोड़ा सा एकर बारे में बात कर लेथन। पहले जो थिएटर घर में जो पिक्चर लगे रहिस भाई, ओकर थोड़ा सा एडिटिंग मिस्टेक भारी रहिन, कहना है एडिटिंग मिस्टेक रहिन भाई, जो डबिंग में रहिस वो में भी गलत प्रॉब्लम रहिस, और साथ में भाई अपन वो जितना भी ओकर जो ट्रांजेक्शन टाइप के रथे वहाँ भी दिक्कत रहिस। वो चीज ला यार अपन अजय भाई, अजय नेताम हर एक्सपोज करे, जो कि यार सैल्यूट है, बढ़िया है भाई अजय भाई ला यार। जो यार मतलब कोई ये नहीं बोले कि यार पिक्चर में अगर गलत है तो गलत बोलथे, सही है तो सही बोलथे। बाकी यार भाई अजय भाई ला यार एकदम ऐसे बोल देना भाई कि पिक्चर हा कचरा है बोल, पिक्चर हा कचरा है और पिक्चर हा पूरा हग दिस। मतलब भाई यार एकदम इतना भी एक पिक्चर के इतना भी क्रिटिसाइज नहीं करना है भाई। पिक्चर हा देख उतना जग ऑडियंस जो अपन बोला ना डे 5 में जितना ऑडियंस मन वो पिक्चर देखे ला रहिन दंतेला फिल्म ला, तो भाई यार उतना जग ऑडियंस मन आए हैं, मतलब कुछ ना कुछ तो होही भाई। अब उतना ऑडियंस मतलब पैसा दे के तो नहीं बुलाए होही यार। तो अजय भाई ला भी यार थोड़ा जितना भी बोलना है ना, तो थोड़ा मोड़ा यार सोच समझ के बोलना रही। बाकी ओकर जितना भी वो बोलिस कि यार ओकर एडिटिंग मिस्टेक हरे बोल के फिल्म में, तो ओकर बर मैं ओला सैल्यूट करथम भाई यार। लेकिन बट ये नहीं बोलना रहिस कि यार एकदम पिक्चर एकदम कचरा है बोल के। यहाँ तक मोला लगत है कि यार अजय भाई थोड़ा सा यहाँ पर एकदम ये हरे, मानथम कि अपन रिव्यू दे है भाई, लेकिन ओकर रिव्यू से भाई यार अब पिक्चर लगला थोड़ा मोड़ा तो प्रभाव पड़थे कहना। अगर पिक्चर ऑडियंस जनता मन ला सही लगत है तो यार बहुत बढ़िया है। बाकी अजय भाई यार जितना क्रिटिसाइज करिस ओकर बर ठीक है भाई, लेकिन पिक्चर बर यार मोला थोड़ा सा वही दिक्कत है कि अपन छत्तीसगढ़ी पिक्चर है तो एकदम कचरा पिक्चर तो नहीं होए भाई। अपन छत्तीसगढ़ के नवा डायरेक्टर हरे, नवा प्रोड्यूसर हरे, मतलब वही डायरेक्टर, राइटर वाइटर सब वही हरे, मानथम काम ला बांटना रहिस। बाकी अगर वो एके जग अपन कर सकते तो ठीक हरे, ओकर मन, ओकर पैसा लगाए तो पिक्चर में कसन काम करना है तो वो हर जान सकथे यार डायरेक्टर हर। बाकी हमला बस अतकी बोलना है कि यार पिक्चर सही हरे या गलत हरे, लेकिन भाई वो जितना भी वो अपन दे है भाई यार राय, तो थोड़ा मोड़ा बस मतलब वही ये लगिस थोड़ा सा कि यार पिक्चर एकदम कचरा नहीं बोलना है, या पिक्चर हा पूरा हग दिस बोल के। बाकी उतना ऑडियंस मन ला पसंद आवत है तो फिल्म में कुछ ना कुछ तो होही यार, तब जाके उतना ऑडियंस मन ला भी मतलब ठीक लगत है। बाकी थोड़ा सा बात कर लेथन भाई, अब पिक्चर हा जसन भी होए, अब देखने वाला के नजरिया होना चाहिए। अब कतको जगह ला का रथे यार कि शिवलिंग में भी भगवान नजर आथे, और जेमन ला भाई अगर कुछ नहीं लगे तो शिवलिंग में भी पत्थर ही समझ लेथे कहना है शिवलिंग ला। तो यार अब देखने वाला के नजर में भी कुछ होना चाहिए, तब जाके अपन पिक्चर हा कुछ है बोलना है भाई। तो चला संगवारी, मोर आज के राय अतका ही रहिस यार मोर रिव्यू वीडियो। अगर आप सब तक मतलब थोड़ा मोड़ा भी ठीक भी लगिस यार, लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो निपोर के लोग, तो तब तक बर tata bye bye, take care, thank you यार ऑल, जय जोहार संगवारी।